तोर भौजी ल मइके जाना हे छट्ठी म। हाँ। त मोला गाड़ी चलाय नइ आय, ले बर ले डरे हंव भाई। त गाड़ी ले त मोरे बर लेस का रे? त तोरे बर तो ले हंव त का होगे गा? दूनों भाई मिल बांट के चढ़बो। अरे लफड़ा हे भैया, तहूं हा गा। तुमन लफड़ा वाला का बात हे गा? सोझ बाई लेगबे। हाँ। अउ सोझ बाई लाबे। अउ अपने रद्दा म जाबे भैया, आन के रद्दा म मत जाबे। काला भौजी लेके जाना हे का गा? हाँ हो। अरे त मैं लेगे बर तैयार हंव, भौजी तैयार हे? तैयार हवच ओ? चल दूँ, अब छट्ठी में जाना भी तो जरूरी हे। जाना जरूरी हे त चल दूँ कहत हे भाई। हाँ भाई, ओकरे सेती कहत हंव धर के पकड़े लगथे भाई। गाड़ी घोड़ा कारबार हे, अद्धर में अरे बने कटकटा के धर लेबे। काबर एको घात चढ़े नइ हे, चास तोर बाबू मन गाड़ी बइला म चढ़े हे, हैं? ठीक हे। वइसना हे, लेकिन अच्छा नइ लगे भाई। देवर त आय त ओमा का कुछु होही? ठीक हे। चल। ले, ले, ले भैया। तैयार हे ना काल के बाद? तैयार हे, वो तो शिकायत मत कर दे भैया। अरे नइ करे शिकायत, चल, चल, चल। कतका म लेत भैया? भाई, 40,000 रुपया म लेव भाई। अइसे। हाँ, ठीक हे नहीं? हाँ, हाँ, भाई, भौजी ये तो 1 लाख बिना मिले नहीं। अरे, भौजी ल बइठार के लेगबे तो टनाटन हे भैया। सीख जहां 4-5 दिन में महूं ह गा। भौजी ह नइ सीखे। वो कइसे सीखही, माईलोगिन कोई गाड़ी चलाथे जी? या आजकल लेडीज मन तो स्कूटी ले हे, ते एला काबर ले होगे? हाँ, तो धीरे धीरे सीख जाही। हाँ। ओमा का हे? ले चला, चला। चल, बइठ भौजी। चल। चल बेटा, हमन चल। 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 कोन गाँव लेगहा गा भौजी ल गा? अरे वो बता देही ना पता ला, सब जानत हे, अपन मइके पता नइ बताही जी। हाँ, अच्छा। हाँ? बइठ भौजी। बइठा। बइठ ना भौजी। चल। बने पकड़ के बइठबे भौजी। एदे पकड़ के बइठे हंव गा। हाँ। काय भैया रिक्सी हे बोले हे ना? हाँ। ये तो रिक्सी हे। गेला बता दे भौजी, ले वो बता दी। हो गे भौजी, काम हे, चल, भाग। चल भौजी। देख के चलाते हो नहीं तुम मन एकदम से। देख के चलाय हंव, आके आघू म त का करंव भौजी मैं हो। अब भैया गाड़ी दिही मोला। अरे ये का तुमन रेंगत आवत हो, गाड़ी कहाँ हे? अरे क्या बता भौजी तैं हो। अब का चीज ला बतावंव, बतावंव जी, ले बता। एला सौंपे रहे गाड़ी ल चलाय बर, पता नहीं कइसे अंधरा कस चलात रहिस हे ता ठोक दिस एक झन आदमी ला। अंधरा आइस भौजी, मैं बने देखत रहेंव, आघू म आगिस त का करंव मैं? तो केहे हंव रे, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे, त तैं धंसा देस ना ओला। अपने रद्दा म जात रहेंव, अपने रद्दा म आत रहेंव, नहीं भौजी, छट्ठी लहुटत रहेंव कार्यक्रम म। अब पूछ रहा, हमर गलती नहीं, गाड़ी मांगे हमन, गोड़ ह टूट गे किती। वो कहाँ के पइसा रहिस जानत हे? कहाँ के पइसा रहिस? वो बैंक गे रहेंव ना, हाँ। त वंदना योजना 1000 रुपया रहिस हे, त तोर 40,000 प्रधानमंत्री वाला डारिस, त 41,000 निकाले रहेंव। हाँ। वही हे, तैं तो मोर धनिया बो दे। मैं ह धनिया नइ बोय हंव, तैं ह पइसा निकाले हस त मोला बतास हे का कर? वो तो अच्छा होइस कि गाँव के सरपंच ह मोला बता दिए रहिस हवय। दाई वो। आई, तैं कहाँ गे रहे बेटा? तोर बहू ह मइके गे हवय। का? घूमे गे रहे हन। कस बेटा, ये सरकार हा पहिली किस्त म 40,000 आय रहिस हे। हाँ। आय, वो पइसा ल कहाँ कर डरे? वो पइसा ला तोर संगवारी कदे वो खाल्हे पारा डहन के वाले के मोटरसाइकिल लेके दे दे। अब 80,000 में काय करबो? अतिक अतिक सब रेट हा, छड़ के, गिट्टी के, सीमेंट के, रेती के, सबके रेट हा बढ़ गे हे, तो लोगों का लाज शरम लगथे रे। अरे सरकार हा शहर म 2,30,000 देथे। देथे। अउ हमर गांव म 1,20,000। ओला सोचना चाहिए, मिस्त्री लेबर के तो ओतकेच रेट हे ना। त पहिली किस्त ला बता बेटा, आय, काकर भोभस में भरे 40,000 रुपया ते, तो लाज शरम नहीं लगे रे? मैं का जानंव, वो धन्नू हे ना, ट्रक चलाथे हाईवा। हाँ। तो वो भाई हे कहिके मोटरसाइकिल दे दे। ते गड़ेच के लेके हस रे वो हर एक यहाँ ला पूज दिस अउ मोटरसाइकिल छोड़ के आ गे, तोर बहू दुनो झन चुचुआत रहि गे। हो गे, हमर चूना लग गे रे, चूना लग गे। 40,000 के। आय, अउ 80,000 में काय चीज ला खरीद? काय बनही, सेफ्टी बनही अउ का निपोर बनही। बस, अउ घर द्वार में उही सेप्टिक में रहिबो, तो कहीं लाज शरम लगथे रोगहा, पर बुधिया नहीं तो, आय, पहला किस्त ऐसे मस्त नेव खोदवा के, आय, बढ़िया से घर के जतन कर लेते, नपवा उपवा के बने सन ठेकेदार ला दे दे रहितेन, अउ बासी दे तो दाई, बासी दे तो दाई, रांधे रोगहा, खाबे, जात पानी लाहूं एक खेप। का करत हे मन्नू भाई? काय करत हे यार, ये दे अब तोर भौजी मइके गे हवय। हाँ। तब ये दे दाई मेर बासी वासी मांगे ला आय हवं। हाँ। हो। त नहीं खा रे भाई ते। तोर सेती मैं कतका गाली खांव निपोर। अउ आज वो देखही दाई त तो बड़ा ही मनी जाना भैया। त जानबूझ के थोड़े करे हंव भाई। भौजी हो तो रहिस संग म। ये तो दाई, ये दाई होही। कस बाबू, हाँ, तोला दाई। एको कन लाज शरम लगथे? आई, सरकार ह पहिली किस्त ला 40,000 रुपया दे रहिस हे। हाँ, दे रहिस दाई। सुग्घर के का होगे? पारा मोहल्ला म लगथे बाबू, कोई ले लगथे, दे लगथे। हाँ, अब हाँ। 40,000 रुपया ला टूरा उठा के मोटरसाइकिल ले दिस। अउ तोरो बर का मोटरसाइकिल हे? नवा नवा एक एक मार भरार, भरार, भरार ठोक के गाड़ी ल एक्सीडेंट कर डरे, त उही पैसा के ये दे घर दुआर ह बंजर पड़े हे। बड़े बड़े असन ठेकेदार ला बुला के नाप जोख करा के बनवा लेतेन, हाँ, सुन लेतेन। हाँ। तो पैसा काक दिन देबे गा? मैं का के दे हँव दाई तहूँ ह। आई? वो मोटरसाइकिल लेके मोला दिस, जा लेके जा भौजी ला कहिके तो लेके गए हँव। अउ आघू म आइस मोटरसाइकिल के, त मैं का करहूँ दाई? देख दे बाबू, उल्टा सीधा बात मत करे कर, तो देखे नइ हे तेला देखा। अबे चुपचाप खड़ा हो गया, मैं फंस गया। ले ले रे रोगहा, कोन दिही 40,000 रुपया नइ देहूँ कहाथे। कहे हाँ, अपन रद्दा म जाबे भाई, अपन रद्दा म आबे के, त आन के रद्दा म जाके गर, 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 गर पूछ दिस। अब वो तो पैसा नइ देहूँ कहाथे, अब कैसे करबो? दार भात चुर गे कहि दिस हे। हाँ। ते सोच भाई, पैसा देबे त नहीं दे, तेला बता दे, नहीं त मोर से बुरा कोई नहीं होही। बुरा होही दाई, भौजी अउ इस संग में वो, ओला पूछबे। वो पूछ लो, वो लेकिन चलात रहिस दाई, बता, ये चलात रहिस हे। पैसा ते देबे त नहीं दे, सब बात आजकल के भला के जमाना नहीं भाई, अब उल्टा काय भलाई करत हस हमर का? भैया, अभी रोगहा के रे भड़वा नहीं तो, हमर का भलाई करत हस? हाथ तो लाज शरम नहीं लगे। लाज शरम नहीं लगे भाई। झन अब हाँसत हे। तो मैं कहाँ ले गया भौजी ला? ए दे, राजू घलो लेके आए हे, ये महाराज ला। गवाही देवा। नहीं दाई, हमन एकर हम नहीं रहन दादा, ये जाने हैं। चलो, ते सोच भाई, देबे, देबे नहीं, तोर देखे नहीं, दाई, गलती हो गई दाई, माफी दे दे। हमन का करबो हाँ भाई, ते हमला 40,000 फंसा देथस यार। भौजी लेके जाके का उल्टा दाई वो कल हमर शिकायत कर दे भैया। नहीं, नहीं जानों बाबू, ये महीना मोला पैसा 40,000 होना मतलब होना, नहीं देखे नहीं अस नहीं, तेला देखा दूँ रोगहा गिरा नहीं तो, तोर सन का मुँह लगा दाई, मोला माफी देबे दाई वो।